मिर्चा कस चिप्पुर संगी पताल कस गुरतुर, मिर्चा कस चिप्पुर संगी पताल कस गुरतुर, छत्तीसगढ़ी राज संगी राजधानी कस रायपुर, जिहाँ मया पीरित के हे बड़ बोली, अइसन हे संगी हमर छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी बोली। का बात, का बात। अउ जब मैं रिचा के साथ मिलथों तो मोला अइसे लगथे कि मैं सलगा बड़ा के सब्जी खाथों। मोला बहुत पसंद। बहुत अच्छा लगथे मोला भी। मैं पहली संगवारी हो, खाना आ चुके हे ना वो। संगवारी हो ला मिर्चा खाना इतना ज़्यादा पसंद हे। ले स्कीम बता डर के हमन कतका रुपया म खाएन तेला है। ये हो गया ना। चल। जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। अउ देखो, आज हमर मन के इत्तेफाकन मुलाकात होइस ना। हाँ, इत्तेफाकन मुलाकात होइस हे। तो फिर मोर नाम हे हिमानी वासनिक। आप मन तो जानबे करत हो। का मालूम, मैं अभी भरथरी गावत हूँ अउ फिर लोकमंच के माध्यम से आप मन मोला देखथो। अउ एक बात कहूँ, आज ये रिचा से तो मोर पुराना संबंध हे, फिर अभी ये रिचा, आरजे रिचा करके अपन ब्लॉग चलावत हे। वो चैनल ला अपन यूट्यूब में सब्सक्राइब करो, लाइक करो अउ शेयर करो। अउ हमर मन के अच्छा अच्छा वीडियो घलो देखू। अउ ये दे हमर साथ में कोन हरस होते हैं, अब्बड़ सुंदर दिखत हे चुप चुप ले। बताओ। मैं हूँ ईशी। हाँ, इशिका। और ये है ऋषभ। और मैं हूँ ऋषभ, जो कि अभी वर्तमान में आकाशवाणी में अपना सेवा दे रहा हूँ, युवाणी में। और हमारे साथ दीदी लोग हैं और दीदी का चैनल है, उनको बहुत प्यार दो। प्यार दीजिए, प्यार दीजिए, प्यार दीजिए, लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए। हाँ, संगवारी हो। आरजे रिचा दीदी, जेला अपन लगातार सुनथो, एकर नामेच बहुत प्रचलित हे, आरजे रिचा, आरजे रिचा, आरजे रिचा। ओला सर्च कर लो। सब दीदी दीदी, अउ आजकल ना सब दीदी के नाम से बहुत ज़्यादा ही सब झन जानथे हो। अउ संगवारी हो, अच्छा लगथे, अउ हमन गोठ बात करत हन। अउ ये छोटे से बस आप मन बर हमन ह ब्लॉग लेके आए हन, काबर कि हमन जो मस्ती करथन ना, ओला आप मन ला नहीं दिखा सकन, काबर कि हम सब ना कला के क्षेत्र से जुड़े हुए हन, हम सब आर्टिस्ट हन। हाँ, दीदी। सभी आर्टिस्ट हन। दीदी ह छत्तीसगढ़ी में गोठियाथे त ऊ ह अंदर से गदगद हो जाथे। त संगवारी हो, चार लाइन समर्पित करत हों कि मिर्चा कस चिप्पुर संगी पताल कस गुरतुर, मिर्चा कस चिप्पुर संगी पताल कस गुरतुर, छत्तीसगढ़ी राज संगी राजधानी कस रायपुर, जिहाँ मया पीरित के हे बड़ बोली, अइसन हे संगी हमर छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी बोली। का बात, का बात। अउ जब मैं रिचा के साथ मिलथों तो मोला अइसे लगथे कि मैं सलगा बड़ा के सब्जी खाथों। मोला बहुत पसंद। बहुत अच्छा लगथे मोला भी। मैं पहली, हमन बचपन से नहीं खा रहे हन, अक्सर साहू मन बनाथे गा ना, हमर घर में बने नहीं हे। हमर घर में नहीं बने वो, फिर मैं बतावत हूँ, प्रोग्राम दे बर जाथों नहीं, तो कई बार वहाँ आयोजक मन बनाए रहिथे वो सलगा बड़ा, वैसनेच लगथे। हाँ। तो सुनो ना, वो अपन दू लाइन कहि दिस, तो दू लाइन तहूँ गुनगुना, चल मोर बर। मैं गुनगुनाऊँ? हाँ। हाँ, चल। घोड़ा रोवय घुड़सारे मा, घुड़सारे मा ओ, हाथी रोवय हाथीसारे मा, मोर रानी दीदी महलों मा रोवय, मोर रानी भैया महलों मा रोवय, मोर राजा रोवय दरबारे मा, दरबारे मा भाई रे जी, मोर राजा रोवय दरबारे मा, दरबारे मा भाई रे जी। तो संगवारी हो, हिमानी दीदी के भी यूट्यूब चैनल हे, अपन यूट्यूब चैनल के नाम बताओ। मोर तो मोर मम्मी के साथ ही चलथे, वो काला बताओं, कविता वासनिक के नाम से दोनों माँ बेटी के वीडियो आथे, तो कविता वासनिक ऑफिशियल चैनल ला अपन सब्सक्राइब करू अउ लाइक करू। धन्यवाद। हाँ, तो चलो, जोहार संगवारी हो। जोहार। रात में गोठियाबे। संगवारी हो, ये मोर साथ में रात में गोठियाहूँ, गुप्तगू करहूँ का। तब एकर लंबा लंबा सफर हे, राजनांदगांव जाही संगवारी हो। बस अतके मिले ला आए रेहेस न वो, तेमा हमन गोठियाए नहीं हे, जैसे लागत हे अभी भी। फिर ओकर बाबू हे ना, जल्दी तुमन घर हाँ। अगर ओकर बाबू अभी मतलब थोड़ा बड़ा हो जाए तो रुके रहते। हाँ, हाँ, सही बात हे। तो चलो, बाय बाय। अउ घर कोती नहीं चलत हस? घर कोती? हाँ, नहीं, अभी नहीं जाऊँ। ले तो फुर्सत में आबे एक घाव ना, तो फिर चल। हाँ, हाँ। तो चलो संगवारी हो, हमू मन जाबो। एकदम ते एकदम ऐसे लागत हे, एकदम फाइल वाइल धर के कहाँ जात हस मैडम? इंटरव्यू पढ़ाए बर सरस्वती शिशु मंदिर। सरस्वती शिशु मंदिर में अपन पढ़े त उहिंचे पढ़ाहूँ, ऐसे कहाथे। त संगवारी हो एकदम, चलो ब्लॉग ला कंटिन्यू करथन, कहाँ कहाँ जाबो, काबर बताओ, काबर कि ना मैं छोटे से ही ब्लॉग हमन ह गाना वाना गा के निपटा देन, ऐसे नहीं। चलो पार्किंग में आ गया। अउ संगवारी हो, हमर मन के मेकअप ला आप देखत हो तो कुछ है, बाद में बताएंगे कि क्या चीज़ें हैं और कैसे दिखत हन हमन ननद भाभी, ये भी बताओ। काकर मेकअप अच्छा दिखत हे? से मेकअप तो दोनों के अच्छा दिखत हे। चलो चलथन। क्या चीज़? तो मैं हाँ आगे यहाँ पर राजगढ़। देख क्या खाएगी। तो सोच रही है, खा ले, क्या खाएगी? पैसा तो दे देबे, खा ले, खा ले। मजाक करत। संगवारी हो, खाए के बेरा हो गए, लंच के टाइम हो गए, तो लंच करे बर हम आ गए। अब देखो खुशी का का ऑर्डर करे लंच में ना, भूख लागत ना एकदम ज्यादा। और घर में ना शादी है, पापा शादी में बुलावत हैं। और मैं शादी खाना यही खाते हैं। संगवारी हो, खाना आ चुके हैं ना, वो अब भूख घलो लागत है। और दिखत तो अच्छा है बा, टेस्ट करबो। राजघराना के वैसे बहुत अच्छा दिखत। इसे का देखा, स्नैप डाला बस। पनीर एकदम सॉफ्ट है, मस्त है। अब मिर्चा ला, कहाँ है मिर्चा? संगवारी हो ला मिर्चा खाना इतना ज़्यादा पसंद है बे। हाँ। ले ले, त कर दे। नहीं दादा, पेट हट एकदम भर गे हवे। एदे आखिरी में सौंफ ला खाबो देला। सब ले स्कीम बता डर कि हमन कतका रुपया में खाएन तेन है। ये हो गया ना? सुंदर दिखत नहीं भगवान जी है। रुक जा, रुक जा। चल, चल अब जाबो। लइका मन बर कहीं लेगे लागी ना रे। हाँ, अभी हमन घर आ गए हन और क्या खा रहे हो? क्या खा रहे हो आप, बताओ? क्या बोलते बेटा इसको? संगवारी हो ना, रसगुल्ला खात हे, एकदम खुश होवत ना रे। और ना एमा कचौड़ी हवे, मतलब ना आलू प्याज के बहुत बेहतरीन कचौड़ी बीकानेर में बनथे संगवारी हो। हाँ, आप खिला रहे हो कि मैं आपको खिलाऊं? तो ये चलत हवे, अविरल अभिच्चे खा गिस हे।